एक गांव म बड़ सुंदर जंगल रहिस। ओ जंगल म एक नानकुन चिरई अउ एक कौवा रहिन। कौवा बहुते घमंडी रहिस। वो हर दिन कहिस, "मैं सबले तेज हवं, सबले अक्लमंद हवं, कोनो मोर बराबरी नइ कर सकय।" चिरई चुपचाप अपन काम करत रहिस, तिनका तिनका जोड़ के घर बनावत रहिस, बिना घमंड, बस मेहनत करत रहिस। एक दिन आंधी तूफान आगिस, जोर हवा चलिस, बारिश घलो झमाझम गिरिस, फेर कौवा घमंड म अंधा रहिस। कौवा घबरा गिस, "अरे, मोर बइठे बर जगह कहाँ हे?" वो इधर उधर उड़त रहिस, भीजत रहिस। चिरई अपन मजबूत घोंसला म आराम ले बइठे रहिस, बिना डर। फेर बाहर देखिस, कौवा ला भीजत देखिस। चिरई ला तरस आ गिस, कहिस, "आव संगी, इहाँ बइठ जा।" कौवा लाज ले चुपचाप देखत रहि गिस। कौवा लाज ले कहिस, "मैं तो तोला छोटे समझत रहेंव, ते मोर जान बचाइस।" अब ओकर घमंड सब टूट गिस। तब चिरई कहिस, "बड़ई बात करे ले नइ, काम करे ले अकल दिखत हे।" कौवा समझ गिस। ओ दिन ले घमंड छोड़ दिस। अब वो घलो सब्बो संग मिलजुल के रहे लागिस। लइका मन, घमंड करे ले कछु नइ मिले, मेहनत अउ अकल लगाए ले जिंदगी बन जाथे।